मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। छत्तीसगढ़ महतारी के जय। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। हिंदू विश्व मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जिला कोरबा। किस संबंध में ज्ञापन सौंपे? संबंध ऐसे है कि आप मन के नगर पालिका दीपका क्षेत्र के अंतर्गत में जो गौरव पथ है, ओमा जो पेट्रोल पंप से दीपका चौक, कृष्णा नगर होते हुए जो भारी वाहन चलथे, लगातार एकर विरोध करत आए हन और करत भी हन। काबर कि लगातार ओमा दुर्घटना होत जात हे, छोटे-छोटे लइका मन के जीव हत्या होत जात हे वो बड़े-बड़े वाहन म। एकर ले पूर्व हमन यही विषय लेके 2019 में भी गौरव पथ ला मुक्त कराए बर हमन आंदोलन करे रहेन। लगातार वहाँ के संचालित जितना कोयला खदान से जितना गाड़ी चलत हे, हैवी व्हीकल, ओकर से लगातार ओकर प्रदूषण के साथ म वहाँ आम जनजीवन ला अस्त व्यस्त किए जात हे। और साथ ही साथ म जो गौरव पथ बने हुए हे नगर पालिका निगम, ओला आम राहगीर मन चले म बनाए गए हे, तेकर हमन आज ज्ञापन सौंपन आए हन। और अगर फिर से नहीं करही तो फिर से वही इतिहास दोहराए जाही जो 2019 म हमन गौरव पथ ला मुक्त कराए बर हमन जो जोरदार आंदोलन करे रहेन, फिर आंदोलन के लिए हमन बाध्य होबो। जोहार छत्तीसगढ़। हाँ जी, बतावा, का चीज के ज्ञापन रिहिस जेला दे रहा है? आज हमन एक हिंदू विश्व पत्रिका है, जो विश्व हिंदू परिषद के साथ पाक्षिक पत्रिका है, ओमा 16 जून से 30 जून के जो अंक है, ओमा हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष माननीय श्री अमित बघेल जी के फोटो ला डाल के फ्रंट पेज म ओला एक नक्सली के तौर पे दिखाए गए है। ओकर पूरा अंक म छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला एक नक्सली गतिविधि छत्तीसगढ़ म करत हे, ऐसे करके ओला उ क्रिश्चियन माइनॉरिटी, बहुत सारा वामपंथी, बहुत सारा विषय करे, लेकिन मुख्य रूप से वो नक्सली जो कहे गए हे, ये संविधान के विरुद्ध कृत्य है। वो हिंदू विश्व पत्रिका के संपादक और ओकर जो भी ओला क्रियान्वयन करथे और संबंधित संगठन जो ओला संचालित करथे, ओकर अध्यक्ष, ओकर संयोजक, जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी के जो छवि एक प्रदेश म छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़त हे, कहीं ना कहीं वो छवि ला धूमिल करते हुए हमन ला नक्सलाइट गतिविधि करत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ऐसे कह के छत्तीसगढ़ म बदनाम करे के एक प्रयास जो करे जात हे, ओकर हम आज ज्ञापन दे आए हन कलेक्टर महोदय ला, ओकर बाद एसपी महोदय के पास जाबो कि ये जो कृत्य करत हे हिंदू विश्व पत्रिका के माध्यम से जो संबंधित संगठन है ओकर खिलाफ ये जो गलत तरीके से कृत्य करत हे तो ओकर आपराधिक ओमन के मामला बनना चाहिए। और जो ओकर संपादक है, जो ओकर समिति के जो मेंबर है, जेमन के द्वारा एला संचालित किया जाथे और संबंधित संगठन जेकर ये पत्रिका है ओकर ऊपर एफआईआर दर्ज हो और ओला जेल भेजा जाए, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना समूचे छत्तीसगढ़ म एक उग्र आंदोलन करही एला लेकर के और घोर विरोध करही एमन के, जो मन छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ के हक अधिकार के जो लड़ाई लड़त हे, आम छत्तीसगढ़िया के, मजदूर के, किसान के जो हक अधिकार के लड़ाई लड़त हे, ओला नक्सली बताए के, नक्सली गतिविधि जो दिखाए के प्रयास करत हे, ओकर जोरदार हम विरोध करबो। एमन के जो धर्म के राजनीति छत्तीसगढ़ में चलत हे, ओकर डंका हमन बजाबो। और ओमन ला जो परदेसिया मन, मुख्य रूप से म जो परप्रांतीय परदेसिया है, ओमन के मानसिकता है कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन, ओमन के अधिकार झन मिले, हमर राजपाट करत रही, ओकरे पाए के छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बदनाम करे के प्रयास करत हे। ओमन के कुंठित मानसिकता ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना कभी पूर्ण नहीं होन दे। जोहार छत्तीसगढ़।